मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कटरा से चलली मैया कलकत्ता उतरली। कटरा से चलली मैया कलकत्ता उतरली। अब कर तारी काली जी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी काली जी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया पटन उतरली। कलकत्ता से चलली मैया पटन उतरली। कि अब करताड़ी पटन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कि अब करताड़ी पटन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। पटना से चलली मैया थावे उतरली। पटना से चलली मैया थावे उतरली। कि अब कर ताड़ी थावे वाली से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कि कब कर ताड़ी थावे वाली से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। थावे से चलली मैया आरा उतरली। थावे से चलली मैया आरा उतरली। कि अब करत बाड़ी आयरन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कि अब कर ताड़ी आयरन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवत बाड़ी सेवा का दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा।